बोलो ना। बोलो। कर दिया शुरू। क्यूकर बोले आगे? बोले। राम राम। हाँ। आगे। कर दे राम राम भाई। राम राम भाई सब ने, welcome to Nikki's world. आज हम थारे ते दिखावांगे अपना घर, यो व्लॉग होगा होम टूर का। तो सबसे पहला थारे ते अपना पड़ोस दिखा देते हैं। यो देखो भाई, यो है हमारा पड़ोस। शामी आला प्लाट कति खाली पड़ा है, साइड आला प्लाट भी खाली पड़ा है। और वो शामी रहा चर्च, या है टोनी की गाड़ी। यो प्लाट हमने ले लिया, 1000 गज का है ना। इस प्लाट ने लेवेंगे भाई हम। फायर वो लग रहा है हमारे घर के बाहर। यो हमारे घर के बाहर फायर वाला वो लाग रहा है, ज्यादा आग लाग जाओ तो फायर वाले आके इसमें तो पानी ले लिया करे। हर 50-100 मीटर पर लग रहा है सारे कनाडा में, क्योंकि लकड़ी के घर है ना सारे। हाँ, और या पहलवान की गाड़ी है। हाँ। और ये हमारा पड़ोस है जिसमें कोई नहीं, तमने दिखो, गाड़ी गाड़ी, आदमी नहीं है पर कोई, ना कोई बाहर आता ना कोई बैठता। चलो जी। हम तो ठा लिए। हम भी व्लॉग बनाना रहना, तो हम भी ना आया करें। हम भी व्लॉग बनाना है ऊपर। मैं तुम काम के नाम में गाड़ी पर की सीधा गोली। रह, इस घर में ऊपर तो कोई और रहा करे, हम रहा करे नीचे। नीचे जमीन में? जमीन में। तो आ जाओ नीचे, दिखाते हैं, दिखाते। यो देखो, इस भीड़ी सी गली में जाके यो एसी है और हीट भी हो जाएगा फिर। नहीं, हीटर अलग है। अच्छा, अंदर हीटर अलग है, यो एसी है भाई अपना। वो आगे दिखाऊंगे थोड़ी। यो देखो भाई, यो हमारा गार्डन है और यो हमारा फेवरेट एरिया है बैठन का। यो इस वजह ते मैंने यो घर लिया था, क्योंकि या जगह और यो गार्डन मेरा फेवरेट है। पर जब हम आए थे ना, यो तो इतना गंदा था, हमने खुद अपने हाथा ते, नहीं, इसने खुद अपने हाथा ते। मने खुद अपने, ना, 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 मने अकेली ने खुद ये सारा खोदा पहला, फिर इसमें घास लगाई, फिर पानी दे दे उगाई है। या मने करी है इसी, और ईब इतनी बड़ी बड़ी हो री थी, मने या काटी है सारी। तमने बाकी भी लगाई थी मने, जिसने मैं न्यू कहूँ थी, ना चाल, ना चाल। हाँ, या तुलसी मैंने लगाई थी। गाइस, और यो देखो, ये पुदीना है, पुदीना हो रहा है। मिर्च आ गए। मिर्च भी दिखाऊंगी मैं थारे ते, मिर्च भी लगाई थी हमने। एक दिन मैंने ना गाइस धनिया भी लगाया था, और फिर पहलवान ने सोचा ये अड़ंगा जा हो रहा है, पहलवान ने पाड़ दिया। उस दिन के बाद लग गया ही नहीं। देखो मिर्च, देखो कितनी सुथरी हो रही है। लाग भी तो रही है। हाँ, ये लाग रही, एक नंबर की हो रही है, पर थोड़ी सी आई यार, थोड़े दिन हम बर्फ पड़ जाओगी बेचारी, फ्रीज हो जाएंगी। मिर्च खाने का सौभाग्य नहीं मिला लगता है। तुलसी देखो कितनी सुथरी हो रही है तम, और पुदीना तो मजे हो रहे, डेली पुदीने की चटनी बनती है। आम भी लाग रहा है, आम भी लागेंगे। आम कितने है? यो रहा। आम का पेड़ भी लगाया था स्वामी ने, यो देखो, यो आम का पेड़ भी। चने वाले थे, पाड़ दिए। हाँ, यो भाई मेरा फेवरेट एरिया है। यार बैठ कर हम चाय चुए, स्नैक्स स्नूक्स सब कुछ यहीं चलता है। ये कुर्सी मेरी फेवरेट है, इन पे मैं बैठा करूँ। ये बाकी चार नॉनसेंस आ गई। और ये देखो, यो इसमें एक हट भी है यार। इस हट में क्या है कुकू, इस हट में? दिखाई दे। आ जाओ, दिखाते हैं फिर इस हट में भी क्या है। इसमें सारा कीमती सामान है। इसमें सारा कीमती सामान है, गाड़ी के टायर टूर जो जाडे और होंगे, बर्फ के आले टायर हाँ, होंगे। और यहाँ लाकड़ कट्ठे कर रखे हैं, जाडे होंगे, लाकड़ बालेंगे। और ये टोनी के कमरे की अलमारी का वो है, जब अंदर ते दिखाऊंगी जब तुम समझ जाओगे ये क्या है। मशीन है। ये घास काटने की मशीन है अपनी। अरे ये मतलब गार्डनिंग का सामान और अपनी गाड़ी का सामान पड़ा है। ये पड़े। बर्फ हटान के पड़े और सारा गाड़ी गुड्डी का गार्डन का सामान है इसमें। कर दो इसको बंद, जिससे हम परे ते आए ना, उरे ते भी हो रहा है, पर ये हमने बंद कर रखा परमानेंटली, एक के गेट बतेरा हमने। ऊपर फिर कोई और रहे, ये देखो इंडिया की लत्ते सुखा रखे। ऊपर कोई और रहे, ये नीचे वाला हमारा पोर्शन है, प्राइवेट। प्राइवेट है, प्राइवेट प्रॉपर्टी है गाइस हमारी। अरे यो तो भाई हमने थारे ते दिखा दिया यो बाहर वाला पोर्शन। इब अंदर वाला पोर्शन दिखाऊंगे हम थोड़ी सी देर में ब्रेक के बाद, क्योंकि इब मैं, मेरा देवर और मेरे पति देव घर पे हैं। मेरी बेबे ना आई है इब काम पे ते, और वह रात ना आओगी, इसीलिए बाहर अंधेरा हो जाता है, इसलिए हमने बाहर वाला पहला दिखा दिया। इब मेरी बेबे के आने के बाद हम थारे ते भीतर वाला दिखाऊंगे, क्योंकि चारों होने चाहिए ना, तभी तो वह एक्सप्लेन करेगी अपना एरिया, हम अपना। इसीलिए उसके आने के बाद बनाएंगे बाकी का। तब तक मिलते हैं, बाय बाय। Hello guys. ये देखिए। हाँ। चालू कर लो वीडियो। राम राम भाई सब ने। आज हमारा घर का टूर देखो, ये। देख के सुता हूँ ना तेरे। तो भाई हम लोग वापस आ चुके हैं, व्लॉग यहाँ ते कंटिन्यू करेंगे। इब मैं थारे ते दिखाती हूँ अपना पूरा घर। मेरी वापस आने जा कित रहे थे हम, त आड़े थे, जबकि वेट उसका हो रहा था, लटा मेरी बेबे आ चुकी है लटाधारी, वहाँ पड़ी। ते मैं इन चारवां का वेट करूँ थी। जो लोग हमने नहीं जानते, पहली बार व्लॉग देखते, उन ते ही मैं बता दूं। हाँ, चारे ता हम। चारों इकट्ठे होने का। चारों इकट्ठे होने का। अच्छा। ते मैं बता दूं, मेरा नाम निकिता है और हम सारे कनाडा रहवें। ये मेरे पतिदेव हैं और यो मेरा देवर है। राम राम भाई। अरे या मेरी लटाधारी बाण है, इसका नाम इसका मेरा कोई चक्कर नहीं है। अरे, अरे इसका नाम लटाधारी इसलिए क्योंकि ये जो इसकी दो लटे है ना दिख रही है तमने, ये हमेशा बाहर ही रहे, जो कोई भी सिचुएशन हो तो इसका नाम लटाधारी धर रखा हमने। इसका धड़ाक लगा तो इसके और थोड़े आँख आ जाए। इसके एक धड़ाक लगा, सारी बाहर आ। अच्छा, ये बाहर तक मन थारे ते दिखा दिया था, यहाँ ते एंट्री होगी। खोलना दरवाजा, ये देखो। तो यहाँ ते हमारे घर में एंट्री हुआ है। एंट्री होते हैं जूते चप्पल सारे, इब न्यू लगेगा सबके जूते चप्पल धरे, नहीं नहीं नहीं, इसमें एक आधी हमारी होगी, बाकी सारे स्वामी के जूते हैं, इसमें हमारा कोई लेना देना नहीं है। उसके बाद हम लोग आगे यहाँ पे बढ़ते शीशा है, और यो मुस्सी का बेडरूम है। ये पीछे मुस्सी की अलमारी है। या नहीं तो कौन है? सिगरेट सी आउट नहीं करनी। नहीं, नहीं, अंदर की बात नहीं बता। तो या मुस्सी की अलमारी है, सबसे पहला बढ़ते जूता के साथ ही। या मुस्सी की डाइट है भाई। या मुस्सी की डाइट धरी है। इसकी डाइट पूछनी है तो ये कांटेक्ट करियो, मुस्सी के खाया करे। इसके पीछे मुस्कान के कपड़े वपड़े हैं, और इसमें कदे कदे रूस रही हो तो इसमें बैठ भी जाएगा, वॉक इन क्लोजेट है उसकी, ठीक है। तो फिर उसके बाद ये पूरा एरिया हो गया, और सीधा फिर किचन है अपना। किचन में ये सारा सामान न्यू धरा है, और ये हमारा मेन इंग्रेडिएंट किचन में धरा है, जो इतने कीड़े होने के बाद भी हमारे घर का कति जूता नहीं निमटता, क्योंकि सिर्फ दो जने कीड़े खाओ। एक तो पहलवान, चलो पहलवान, पहलवान का बड़ा है भाई, बड़ा है पहलवान का कीड़े खाना, ठीक है, बड़ा है, मानते हैं। एक मेरी बेबे है। चार केले रोज चाहिए इसमें। इसमें चाहिए भाई चार केले रोज। तो उस वजह से हमारे घर में इतने केले हैं, कदे कोई सा को इतने केले क्यों धरे हैं। यो दिख्या या रसोई है, ठीक है, सीधा बड़े मुस्सी की अलमारी और शामी रसोई। तो अब भाई हमारे घर क्यां ने थोड़ा कहा कि रसोई ने थोड़ा एक्सप्लेन करो, तो अब रसोई एक्सप्लेन करेगा पहलवान। चलो कुकू करके दिखा दो। पूरे हफ्ते की डाइट। भाई एक बार तो हमारा जूता बाज का हट लिया, दोबारा तो शुरू करेंगे कोशिश, तम हिम्मत बनाए रखियो, हम जरूर थारे ते सब कुछ बता के रहूंगे, तम हिम्मत बनाए रखो, ठीक है। या भाई हमारी रसोई है, एंटर होते हैं मुस्कान की चप्पल, मुस्कान की अलमारी, हमारा फ्रिज और हमारी मुस्कान की रसोई। नहीं, सबकी चप्पल है। हाँ, सॉरी, सॉरी, सबके जूते चप्पल। और चलो कुकू, इब कुकू रसोई के बारे में बताओ, चलो कुकू। हाँ, ये बहुत टेक्निकल इशू है। मैं बताऊं। जा कुकू, न्यू न्यू नहीं बताना कि रसोई में यो यो, न्यू न्यू बताना कौन कितना हाँ, खावा। किसकी डाइट है, या देख लो भाई, ये दही और ये कितना भरा पड़ा है फ्रिज। हाँ। 2 दिन में यो एक जंतु सा हमारे घर में। ठीक है, ये इसकी चप्पल, ये ऊपरी नहीं हो रही। पूरी बात बता, पूरी बात बता, क्यों पीली है ये चप्पल? चप्पल थी तो काले रंग की, पर यह जो इतना कौन से रंग की? ये तो दिखाई दिया ही हमने। हाँ, फ्रिज इधर से सारा दिखा दे। ये है भाई अपने इनमें बर्तन और खान पीन का रखा है। ये डाइट है भाई मुस्सी की। यो मुस्सी की डाइट है भाई। ये पर ये पूरा हफ्ता कोई शरीर का हाथ ना दे, फिर बताओ। ये इंडक्शन, ये ओवन। ओवन है भाई। अरे यो मतलब रसोई का ओवरऑल यो था। ये एयर फ्रायर, इधर ये टोनी का कमरा पहले नंबर पे। ना, पहले नंबर पे तो यो ही कमरा है कुकू। यो तो बूढ़ा थे, बूढ़े ठेरे का होगा ना। यो भाई, जितना ये वुडन वर्क है ना, हाँ। यो अपने बूढ़े ठेरे का कमरा है। इसमें दो बेड हैं। या इसकी वहाँ है, या पोली हमारी, हाँ। पोली। यो देख लो पहले, या फोल्डिंग है, या हमका ले ले का है। या देख लो। पुराने खराब इसमें इतना जूता बांध रहा था ना झाड़ पे, जिस दिन तय आई है, यो धरती का बिचाला हो रहा है। इस पे बैठेंगे सारे। इब हम ये वीडियो बनाने से पहले इसे पे पड़े फिल्म देखे थे सारे जने। उसके बाद ये मुस्कान ते कुर्सी रखेगी, तो उसने नींद ना आते, इन पा के बैठ जाओगी, देखो कर सकता। ठीक, उसके बिजनेस वगैरह का काम चलता रहता है, वो साथ वाले लैपटॉप लेके सोया करे अपने। लैपटॉप, फोन, एयरपॉड और दूसरा फोन, ये सब यहाँ रखा। एक अकेला यो भी स्क्रीन पे देखो, एक या उसके सींग मार ले, वही जी उसके सींग मार ले। ये भी रुई भी काट दी बेचारे की। इसका फिर आए तो रेड पे दौड़े, रेड बड़े लग। इसका सींग छोटा पड़ गया, मुस्सी हैवी पड़ गई इस पे। यो मुस्सी का बेड है भाई। अर यो अपना सोफा साफा वाला एरिया, कोई भी आवे तो यहाँ बिठा दिया करे। ये अपना मंदिर है सुंदर सा। मुस्सी ठा रहे अपने बालक ने। यो मेरा स्टैंड। बालक होया। किसकी? ये है भाई हम दोनों का कमरा। आ जाओ। माइक बंद कर रखी है। ये हमारा प्यारा सा कमरा है भाई, इसमें ये हमारा बेड है। ये। और वो हमारा शीशे के पीछे हमारी अलमारी है। नहीं, जिसमें कि सारे इसी के कपड़े हैं। हैं? ये इतनी सफाई बाकी दिन तो होती। यार, इतनी सफाई, G20 की बैठक होने वाली है। हमारा घर हमने इतना साफ कर रखा है, इसमें बैठक होगी आज। G20 की बैठक होने वाली है। ठीक है भाई, सबसे इंपॉर्टेंट चीज दिखाओ। ये देखो भाई, इसकी अलमारी। ये देखो, ये है कुकू की अलमारी, सफाई नहीं हो रही, थोड़ा इग्नोर करना। ये सारे कपड़े सारे इसके हैं। टी शर्ट नहीं था? या टी शर्ट तो खैर मेरी है, बाकी जो भी मैं नॉर्मली टी शर्ट या कपड़े पहन रही हूँ ना, सारे से। इस पे एक स्टोर रूम भी है जिसमें हमारा खजाना रखा है। जिन्हें हम खोल नहीं सकते, जिसकी सफाई करना भूल गए थे। हम खोल नहीं सकते। जिसमें सारा कबाड़ा या तो उठा के भाग गए। जिसमें हमारे अरे यो देखो भाई, यार ना पंखे ना होते, दिखा मुझसे ऊपर। ओए हैं, क्यों नहीं होते? चुप रह यार, जो मैं कहूँ वही होगा। आप दोनों नहीं है। यार भाई, छत पे फैन बहुत कम है। यार छत में फैन नहीं होते, तो हम फर्राटा ले रहे हैं, कदे कदे गर्मी लगे तो यो चला ले। पीछे कदे कदे नहीं, डेली ये लागा हमने गर्मी। मुझसे मेरा फोटो फ्रेम दिखा पीछे। इतनी बार सोड़ ओढ़ के सोवा, गर्मी ना लगेगी और क्या लगेगा? ये हमारा प्यारा सा फोटो फ्रेम है, एक प्यारी सी बेबे ने बना के दे रखा था। या, फॉलो मी गाइस। इन्हें फॉलो कर लो। मेरे को दे दे बाबू। तो यो हो गया भाई अपना एरिया डन। अब चलते हैं बाहर वाले एरिया पे दोबारा। यो ना, पहले यहाँ पे ना, ये अपनी अलमारी सी है भाई, इसमें जितने भी बेफालतू के डॉक्यूमेंट्स हैं वो सारे इसके अंदर है। हमारा सारा सिस्टम यो इसका यो जो ड्रॉर है भाई, यो सब नै बेरा टूट रहा है और इसमें किसी के काम का सामान नहीं, सारे बात बात इसमें बढ़ेंगे। अरे ये इसने तोड़ दिया। अरे ये टूट रहा है, फिर भी मुझसे बार बार इसको हाँ। ये कर रहे हो? इसमें मुस्सी नै बेरा कुछ नहीं, मुस्सी का इसमें, फिर भी इसने टूथपिक चाहिए थी इसके अंदर है। ठीक है, जो कि इसके अंदर है ये सारी डब्बी। यो कोको का जिम का बैग है, ये हमारा रेडियो है। और उसके रेडियो तो स्पीकर है वो। स्पीकर तो नहीं, एडजस्ट कर थोड़े सा। एडजस्ट नहीं, फुल डिटेल में हाँ। दो ना। ये हमारे नाना जी। हाँ, ये मेरे नाना ससुर है। हाँ। और ये कपिल के पापा है, मेरे ससुर जी है। हेलो। ठीक है, यहाँ गाड़ी की चाबी धरी है। चलो अब टोनी के कमरे में। ओ, मेरी भी लाइट बंद कर दो। टोनी है, इतनी सफाई तो नहीं होती। टोनी, इतनी सफाई तो नहीं होती है। चांद तारे ला रहे हैं पूरे। पूरे टोनी छोटा बालक है, वो जहाज में उड़ कर जाओगे। इस नहीं, इसकी टोनी। लाइट, इसकी तो लाइट। हाँ, हाँ, इसकी लाइट बंद कर। अरे, दरवाजा भी बंद कर, टोनी, दरवाजा भी बंद कर। वो चमका करे। देखो, कितना सुंदर है ना टोनी। वैसे हाँ, अरे, वो बाहर रह गई। आ जाओ। यो भाई, नू मत सोचो कि टोनी इतना क्रिएटिव है कि टोनी ने यो लगा रखा है। पहले इस घर में जो रहा करते, उनने लगा रखा था यो। तो टोनी की कोई क्रिएटिविटी नहीं। फोकस कर लो, इबी नै बेरा कैमरा उस साइड आना है, पोज ऐसे करके खड़ी होगी। कैमरामैन जरा फोकस करे। यो टोनी का बेड है, वो छोटी सी अलमारी, यो भी आड़ा भी पंखा नहीं है। साइड टेबल है। टोनी। हाँ, ठीक है। टोनी, एक काम कर, तू बात काट ले मेरी, चाकू ले ले, उससे मेरी बात काट ले। नहीं, ये पटियाला का ये। याड़े भी पंखा नहीं है, तो यो भी फर्राटा ले रहा है, इसने भी गर्मी लागे है। कितने नॉनसेंस है यार। बात बात में तो आदमी इकट्ठा है। बताओ क्या करना। और फिर जो मन्नै थारे ते दिखाया था, वो टोनी की अलमारी का शीशा एक अपने वो बाहर हट सी में पड़ा है, क्योंकि ना तोड़ दिया। मन्नै ना तोड़ा, पहला देख। टूट रहा था भाई। पर हमने ठीक ना करा। ये टोनी के जूते वगैरह रखे या इसके कपड़े रखे? ये विंडो इसकी। अच्छा, ये विंडो है? ये जेट ब्लैक रखी हुई। कुकरा विंडो है कि? अच्छा, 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 ये जूते हैं। और दिन में हम डिस्टर्ब ना हो सोती आना, तब हमने जेट ब्लैक कर दिया। तो बड़ा अभी चांदना नहीं पावे। हाँ, दिन में भी सोवे, देख लो, ये कनाडा के भी दिन में सोवे। क्योंकि हम रात ना काम करते हैं। हाँ, काम ही से करे हैं। ये देखो, इसका ज्यादा चढ़ गया पहलवान का। मुझे दिखा, मुझे दिखा, मुझे दिखा क्या है अंदर। यार, तुमने मेरी पे बुरा हाथ मारा। देखो, इन अपनी बात दिखा दी, मतलब अपनी, तेरी में ऐसा की इधर आ। तेरी में ऐसा की है। अब ये देखो, यार, शकल तो इसी लागे है, पर ये अंदर तो देखो। तुमने मेरी अलमारी खराब कर दी। मन्ने क्या करा है? यार अंदर तक कैसी पाओगी, इसका हिसाब लगा सको तुम इसके बाद है। देखो, खड़ी भी क्यों कर रही है? चलो, चलो, पीछे वाला एरिया रह गया ना। चलो। साफ कर रखा है। जिससे हमारी असलियत पता चलेगी। साफ नहीं कर रखा, इससे हमारी सच्चाई पता लगेगी। यो तो भाई हमारा बाथरूम है, दिखा दूं थारते। कदे तम न्यू कहो थारे घर में तो बाथरूम ही नहीं है। यो अपना टब है। बस। बस ये डस्टबिन धरे। ये डस्टबिन धरे है भाई। ये इधर जो मेन चीज आड़ेगी, जो जिंदगी आड़ेगी। या भाई अपनी मशीन है, इसमें लत्ते गेरा करे, या घुमा दिया करे, फिर इसमें ते काढ़ के इसमें गेर दिया करे, या सुखा के प्रेस करके म्हारते दे दिया करे। अरे। लाइट नहीं है टोनी आड़े। या आड़ेगी मेन जिंदगी। यो अगर 2 दिन भी खराब हो जा, थोड़ी फ्रेम में आओ, फ्रेम में आओ, फ्रेम में आओ। हाँ, ये बताओ। यो है सारा हीटर का वो फर्नेस रूम। अगर यो एक दिन भी खराब हो गया तो -20, 20, 30, 30 डिग्री टेम्परेचर हो है, आदमी 2 घंटे में चेते। और वो पाछे उसका वो पानी का। ठीक, यो पानी का है पूरे घर का, इसमें पूरे घर का पानी गर्म हो हमेशा। ये पाछा खराब भी होया था, यो नया लग गया ही। यो पीछे खराब हो गया था, पर खराब होते 2-1 घंटे बाद चेंज कराना पड़ा था यो। ठीक है भाई, ठीक है, मान गए। या अपनी सुखण आली मशीन, यो देखो, यो अपना झाड़ू पोछे का सामान है, वो अपना टीवी पड़ा है। ये और अपना वैक्यूम। एक्स्ट्रा कुर्सी, वैक्यूम। ये इंडिया के जितने भी बैग आ रहे हैं हमारे, ये हमारे एडिशनल जूते जो किसी के काम के नहीं है। और ये अपने इंडिया वाले बैग जो इंडिया ते आए थे, इनमें भी सामान धरा, इनमें बेसिकली तो हमारे सूट वगैरह धरे दोनों बाहणा के। या मौसी की हैप्पी बर्थडे की टोपी। या मौसी की हैप्पी बर्थडे की टोपी। ना, टोनी की है, टोनी की है। टोनी चक्कू ने धर दे पागल सा। फिर या देखो, यो अपना एक और स्टोर रूम है, उसके अंदर इसमें भी अपना सारा सामान रखा है, बेरा नी के के संभाल कर रख रखा है, स्नो शूज रखे हैं। अरे ये अपनी सारी की सारी सर्दी वाली जैकेट है, ये बस काढ़ण का टाइम इनका आने वाला हो रहा है। हाँ, तो लाइट बंद कर देते हैं भाई, बिल तो भरना ही पड़े। चलो बाहर चलो। बाहर दिखा, यो बाथरूम दिखा था। हाँ, यो देख लिया ना याड़े ते। अरे म्हारे घर में भाई चोरी करने का कुछ नहीं है। यो बाथरूम, यो इधर हमारा कमरा, सामने टोनी का सामने टोनी का कमरा, बाहर मौसी का कमरा। हाँ, या रसोई। पूरा बड़ा बीच में हॉल। मौसी, तेरे जितना कमरा तो किसी धोरे भी नहीं है। या मेरी लाइट धरी है भाई, या पीछे ही पहलवान ने इसकी टांग पे पैर धर के या तोड़ दी, मैंने नई मंगा रखी है। और मौसी ने रोज तोड़ी है ऊपर से। मौसी तो ने रोज गिरे दो तीन बार। मौसी ने चप्पल भी बदल ली है गाइस, पिंक कलर की पहन ली। कौन बता के दिया था मेरे को? और देखो, ये इसकी लटा है, इसीलिए इसका नाम लटाधारी है। और ये फोल्डिंग है, भी धरती का बिचारा, हम दोनों भी पे बैठेंगे। आजा टोनी। हमने पैर हटाओ ना, मैं बैठूंगी। और हमने चला रखी थी कौन सी फिल्म है, कारगिल चला रखी थी। LOC Kargil. हाँ, LOC Kargil चला रखी थी। इब हम मंगाओगे। बीच में आगी टांग डाल। इब हमने भाई घर में कर रखी थी आखिर सफाई। इब वो घर की सफाई में हमारे पे कुछ खाण पीण का तो बने नहीं, थारते दिखाने के मारे सफाई करी थी हमने। क्या इब हम दोबारा खंडाना नहीं चाहते, इब हम दोबारा खंडाना नहीं चाहते, इसलिए हम खाएंगे पिज्जा और साथ में देखेंगे। यार, मैंने नहीं खाना। कारगिल। के नहीं खाना? पिज्जा। के खाना? मत खा। नन्नू इसमें कद कही है कि मुझसे तो खवाऊंगे। बाहर नहीं खाने जा रहे। हमने कद हंगा पिज्जा और कित खाओगी? ओ। तन्ने नहीं खाना। आड़ा कौन सा पिज्जा धरया है? क्यों नहीं खाना है इसने? मेरा पेट भर गया। क्या खा लिया? चाउमीन। मैंने सुनाई नहीं इससे 20। ये बता दे। क्या है? खाया फिर जाकर आज मैं जा। चलाओ ना फिल्म। खाना की है यार, फिल्म तो चला ले होंगे। पॉपुलर पे तो मंगा लो, और ये थारा बोस्टन तो। पॉपुलर पे तो ये दोनों नहीं खावे। वो तो भी ना खाती। अच्छा, आए पीछे सारी चीजें मुंह मारे। जीजू को काउंट नहीं करते। जीजू को काउंट करते हैं। जब भी तो पॉपुलर से मंगवा रहे हैं। मैं नाट गई ना, मैं नाट गई। Pizza, pizza. नहीं, गंदा था उस दिन। किस दिन खाया था पिज्जा, पिज्जा? टोरंटो गए थे तू और मैं। फिर आज मैं बढ़िया अपना बनवाऊंगा। तन्ना कुछ ना था उस दिन, तू नहीं जाता। उस दिन मेरे गेला है ना था तू। अरे उस दिन सुन तो। हाँ? उस तक काम वाली तो बढ़िया बनवाऊंगी। उसने की मेरा? वो बनवा खा लिया हमने काम पे कई बार। कुक्कू के टाइप का है कि मेरे टाइप का? हैं? दोनों टाइप का। ऐसा तो हो ही नहीं सकता। हमारा तो अलग अलग टाइप है। आज रहने देते, कल खाएंगे। आज के खाया क्यों? तनीषा? दाल मखनी रखी है, वाई? ये तेरा तो पेट भर रहा है। फिर दाल मखनी एक जने की है, वाह, उसमें इतनी ना है। एक फिर थार दोनों का तो भी भर रहा है। चलो भाई, म्हारा घर का टूर तो हो लिया, यो कलेश नहीं निपटा यो म्हारा। यो नहीं म्हारा निपटे। ठीक। तो और ये घर घर की कहानी है, ये क्या बनाए, क्या खाए। क्या खाए, क्या बनाए। रोज के सब्जी बनाओ। फिर ये मेरे ते न्यू कह कि अब तमने दिखा है कि रोज मैं कितनी कितनी सब्जी और के के बनाऊं। जो कहोगे दे दो। हाँ, ये थंबनेल बन गया इस वीडियो का। 10 दिन में एक बार सब्जी बना, हमारे तो तड़के पता नहीं किस एक बार वीडियो बना बस। या ना मम्मी किसका भाई? इसका कोई चोरने की दवाई हो। अरे, अपने मिनी व्लॉग में दिखा है, मैं रोज बनाती नहीं के बनाऊंगी। कोई चोरने की दवाई हो तो बताइए इसके। पहला बेड पे, फिर इस कुर्सी पे, फिर इस कुर्सी पे, अरे बाड़ा ले तो। उसका नू हो रहा है कि मेरे ते भी जगह दे दो। कहाँ जा रही है तू? वापस बेड पे जा रही है। वापस बेड पे जा रही है, गाइस। हाँ, वो शौचालय में। इसने थोड़ी चाउमीन खा ली थी भाई, ये वो इसके पेट में गरमोली। वो गरमोली काट रही इसके पेट में। वो क्यों कर रही है? वो हो रही है जी, चाउमीन गरमोली काट रही हो। वो चूड़ियां ना पकड़े बैठी है। काट लिया हाथ बाहर। बोबो। कोई बात नहीं, काढ़या, ये तो नॉर्मल नेचर है, ये तो है। Nature's call. ये तो खाएगी तो निकालना तो पड़ेगा। कोई बात नहीं। मैं कुछ बोल भी नहीं सकती, फिर लोग रुक जाएंगे। ना बोल, ना तू बोल। बोल बब्बो, तू बोल बब्बो। देख, तू उधर के चोर, ये चुन्नी है। देख, उठ गई ना। गई ना दोबारा उड़े। ये क्या लको रही है? ये क्या लको रही है? ये। या भाई, मुंह तेरा तो सूखा करने का ले रही है, गेला। गेला ये सूखा करने का ले रही है। ये का बड़ा कराइयो, एक उसका है यो, एक अपना का है। कहीं पे ज्यादा कर दिया तो सूखा। नहीं भाई, नहीं भाई, मैं बताती हूँ, मैं बताती हूँ। ये हाथ पूछण के कपड़े हैं, ये याड़े धरे थे, फिर ये भुंडे लागे थे थारे ते दिखाण के मारे, मन्ने इसकी रजाई में लको दिए थे। बस बब्बो, मैंने तेरे लिए सबूत दे दिया बस। तेरी जो सच्चाई काट ली है तेरी, ठीक है, बात बदल दी हमने। ले रही है, उन्हें नहीं छोड़ रही। देखा, ले रही है उसने। मेरा उसने कितनी बेइज्जती करा दी। कुछ ना, रात में फिर सारी रात आले में पड़ी रहेगी। यार, मुस्सी। चाहे कुछ भी, कितनी बात हो जाओ, कितना मजाक उड़ जाओ, लता नहीं पीछे कर रही थोड़ी। सेटअप, यो वाला फोल्डिंग के ऊपर वाला एरिया, यो दिखाना रह गए थे भाई हम। इसमें हमारी घड़ी लाग रही है, ये दो ये लाग रही है। बी काइंड, चल है गवार, बेइज्जती करवा। बी काइंड और सिंपली ब्लेस्ड। एक बार वाली छोटी कूण में दिखी। हाँ, वह घड़ी तो दिख गई होगी ना, जब वो दिखा। शीशे तो तुमने देख लिया हमारे घर में कितने हैं, इसलिए यो घर मैंने इतना ज्यादा पसंद। शीशे, शीशे। शक्ल कोई सी के नहीं। मुस्सी ने नु कही है, शक्ल कोई सी के नहीं, यार, शीशे, शीशे है, शीशे। ठीक है बाबू। इसको तो नाम भी लिया था। कोई बताओगे कौन है? कौन खाते हैं, कौन खाते हैं? मैं खाते हैं सारे केड़े। अलमारी, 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 अलमारी। ये कोई नहीं खाते भाई। मैं खाते खड़े। खराब तेरी में पड़ी है। हमारी और खा ले तू। ये 24 घंटे एंटरटेनमेंट है। दोनों का, ये दोनों एंटरटेनमेंट कराया हमारा। हाँ। देख, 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 देख। नहीं, नहीं, इन्हें जराब काटने दो। देखा मत जराब। देख, देखा मत काट। ये पूरा, पूरा जराबा ये मेकअप। अच्छा। बता दे, भरी पड़ी है, सबकी जराब इकट्ठी कर रही है। हाँ, मारी कसम खाई है बाबा। ये ये मेरी, ये मेरी थारी। ये मेरी थारी। हमने दिन में गेरी थी गाइस, इसकी मैं इसका मजाक उड़ा जान के। इसके जीजू ने दिन में इसकी मतलब कोई थी, ये भी जान के कोई। हाँ, मैं क्यों लगाऊंगा? नहीं। ये देख, देख। चोरी करके एक सीधे लिया है। अरे यार। ये ले, ये वाह, काटेगा, वाह। ये यार, ये, ये, ये। Oh God। वो दूसरे जूते की। दूसरा एक और रहा। या धरने बराबर में। वो भैया ना दूसरा जूता। यार, मैं दूसरे का। बाबा जीजू के पैर जा। जीभ में तो रैप पे बात नहीं। अच्छा ना, तो पहर जा तू। पहर के देख एक बार, चाल के देख इनमें पहर के। अरे इधर आओ पहले, इधर आओ। इस साइड बढ़िया। ओके, इस साइड आ जाओ सारे। फोकस कर दो इन्हें। आ जा ने, मुसड़ी। थोड़ी पाछे निकलो ही नहीं, आ जाएंगे सारे। हाँ, आएंगे। अपने ऊपर तो सारी लाइट लेके बैठी है। मेरे ऊपर लाइट आ रही है, मैं सुंदर ही हूँ गाइस। ये तो थोड़ा और आगे कर देना है, पीछे। एक मिनट, ये लो। सब पीछे करे तो सब पे ठीक आओ भाई, ना पीछे चला गया तू भुंडी आओ। नहीं, मैं तो सुथरी हूँ, मेरा क्या भुंडा होगा? आ जा बेटा, ज्यादा छोटी हूँ, 1.5 फुटी। पंजा पूरी है, नीचे करने। और फिर आपकी हाइट छोटी दिख गया ना। ओहो, हमारे तो पंजे है ही नहीं। तेरे पंजे। ओ। ओके। बाबा, मैं इधर आ जा। ये भी तक यार। इधर आ जा, वो दोनों साथ में निकल जाएंगे। लोग सोचते हैं इनका पता नहीं क्या चल रहा है। है? है? ये करना है बे। ऐसे बोलना है कि like, share, comment and subscribe। अरे वो अपने आप कर लेंगे। नहीं करते, अपने आप बोलना पड़ता है। नहीं, नहीं, के? लाइक। हर एक वीडियो में मत कहे। लाइक। अपने आप करते हैं। इसमें तो कमेंट। नहीं, नहीं, okay, continue. Okay guys, bye bye. Like, share, subscribe, subscribe जरूर कर लियो। कमेंट रहेगा। हाँ। कमेंट भी कर दियो। उन्होंने कहती दाब दाब गए ने। और कमेंट में अगली वीडियो बताओ किस पे बनावे, इस टॉपिक ने छोड़ के कि अपनी लव मैरिज पे बनाओ। बनाओगे लव मैरिज वाली भी, पर थोड़ा टाइम लेगा। लव को नहीं थी, धक्के तो आया था। धक्का हो रहा है। जी, मेरे साथ धक्का हो रहा है। सही को है। ले। चलो। जीजू। गुड नाइट भाई। राम राम भाई साहब। ठीक है भाई, बाय बाय। और सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, और अगली वीडियो बता दियो किस टॉपिक पे बनाया। होम टूर, होम टूर हो रहा था, कर दिया है, ठीक है। Home tour? हाँ, होम टूर। अब जाओ। इंडिया जाए पाछे दिखाऊंगे भाई। इंडिया वाला इंडिया जाए पाछे दिखाऊंगे भाई अपने घर। फिलहाल कनाडा वाले तो थोड़ा काम चला लो, ओके, बाय बाय।